धमतरी म लगातार गुणवत्ताहीन निर्माण कार्य के शिकायत मिलत हे। धमतरी कलेक्टर के सख्त निर्देश देहे के बाद भी गुणवत्ताहीन कार्य बंद नइ होवत हे। रोड बने के कुछ समय बाद ही ओहा उखड़े लगे हे। दबंगई ले गुणवत्ताहीन निर्माण कार्य करइया ठेकेदार मन के अब पोल ह खुलत हे। आज जेन मामला आघू आए हे, ओह मगरलोड विकासखंड के ग्राम पंचायत बोरसी के आय, जिहां ठेकेदार ह गुणवत्ताहीन निर्माण कार्य करे हे, जेन ह निर्माण के कुछ दिन म ही उखड़े लगे हे अउ ठेकेदार ह सरपंच ले कार्य पूर्णतः के प्रमाण पत्र ले डरे हे। गांव वाला मन ह जिला प्रशासन ले मांग करिन हे के सरकारी पैसा ल जम के बंदरबांट करइया ठेकेदार के ऊपर कार्रवाई होना चाही। कार्रवाई ले बचे बर ठेकेदार ह गांव वाला मन ल सीसी रोड के मरम्मत के आश्वासन दे हे, लेकिन काम ल शुरू नइ करे हे। 700 मीटर बने हे। और बेला एहे वाला ठेकेदार कर दे रहिस गा, गाँव के सियान योगेश साहू करा, गाँव के सियान मन दे रहिस हे। हाँ, हाँ। और वो ठेका ले भाई, और इतना बेकार बनाए हे, देख रहे हैं, पानी काजी कहीं नहीं, कोई पानी नहीं डाले हैं? हाँ, कुछ नहीं करे हैं साहब। बने के बाद कोई पानी डाले हैं? हाँ, कोई नहीं डाले हैं। हाँ। झूठ मूठ अउ काकरो पैसा रहिस, हमरे घर के पैसा रहिस, तेला नहीं दे हे भाई। बिजली बिल मांगे रहिस हे, बिजली पानी हमरो घर ला। हाँ, हाँ। बिजली बिल के हमर पैसा ल वहन नहीं करिस। अब गरीब आदमी, अब कैसे करबो? हमरे जेब के दे हन। अच्छा, अच्छा। बस या सिर्फ मोर घर ला मांगे रहिस हे, मैं सीमेंट बर जगह दे रहे हूँ। अच्छा। मोर पैसा ल दे नहीं है। हाँ, कितना पैसा देना रहिस हे? 400। 400 रुपया। हाँ। सीमेंट वगैरह भी लेगिस के यहाँ से रखे रहिस हे? रखे रहिस हे मोर घर में। अच्छा, अच्छा। का बोल के रखे रहिस हे वहाँ? पैसा तो किराए में रखे हो कह के। अच्छा, अच्छा। हाँ? तो पैसा के लिए बोलथे त का बोलथे वहाँ? नहीं देव कथे। करेगा। अब तो साल आ गए। ये जो बने थे मन में? नहीं डाले हे, काकरो कर नहीं डलवा हे। अच्छा, अच्छा। हम तो सामने मन हमर घर कर बने हे ना, वो तो एकदम बेकार बने हे। ढंग से गुणवत्ता ये नहीं है। हाँ, हाँ। ये में हनी कोप भी आया, दरार भी आया था। हाँ। ये नाली किनारे मन में मुरुम मुरुम कैसे नहीं डाले? बोलो नहीं ला। बोले तो नहीं डालन, नहीं से कही थी। हाँ, हाँ। हमर काम नो है ऐसे कि बताएंगे, ये सड़क किसके माध्यम से बनाया गया है? आरएस द्वारा। आरएस विभाग से। कितने की लागत की है ये? ये है 35 लाख का। कितने मीटर बनना है ये? 500 मीटर। 500 मीटर। इसमें भी ग्रामीणों का शिकायत है काफी। हाँ, ग्रामीणों का पहले से शिकायत था, उसमें पानी भी नहीं डाला गया था पहले, उसके बाद दरार आने पहले से आ गया था, उसके बाद मरम्मत के लिए अब फिर से शिकायत जब हुआ ना, तो फिर बहुत कुछ विवाद भी हुआ, तो फिर मरम्मत। रियल में दिख रहा है, अभी उखड़ना भी प्रारंभ हो चुका है। उखड़ना चालू हो गया है वो भी। तो ठेकेदार क्या बोले इसमें? बस बना दूंगा, मरम्मत कर दूंगा बोला है। और उसके बाद वो गिट्टी डाला है, तो बड़ा वाला है गिट्टी, उसमें तो फिर आएगा जस के तस होगा पहले से भी। इसके इंजीनियर कौन थे? पटेल, कौन से पटेल? रूप नारायण पटेल। जी, जी। वो आता है बस सरपंच से या तो मिलता है और कहीं कहीं जाकर फिर अपन बस आके कोई बस गोल घूम वैसे के यहाँ से चले जाते हैं। चले जाते हैं। गांव वाले चाह रहे हैं तो उसका मरम्मत सही होना चाहिए, सही ढंग से बनना चाहिए। गुणवत्ताहीन है ना, बहुत जगह दरार भी आ गया है और साथ साथ वहाँ ऐसा है तो अगल बगल से कोई मुरुम भी नहीं डाला गया है, कहीं भी मतलब वो टूट सकता है। उसमें गाय बच्चों का अहाता से थोड़ा गड्ढा है ना, वहाँ कभी भी खतरा हो संभावना है। ग्रामीण बता रहे थे कुछ लोगों का पैसा वगैरह भी नहीं दिए ठेकेदार। पैसा बहुत लोगों का नहीं दिया है और साथ साथ ये अपन पंचायत से ना बिना प्रस्ताव के सरपंच से, मतलब बिना प्रस्ताव किए सरपंच पूर्णता प्रमाण पत्र दे दिया गया है। वहाँ देखा गया नहीं नाली, तो नाली के अगल बगल जितना गड्ढा उनको देखा गया नहीं। अच्छा, अच्छा। हम पूरा मरम्मत और फिर से जो दरार है उनको मरम्मत चाहिए। अब देखना ए हे के अइसन गुणवत्ताहीन निर्माण कार्य करइया ठेकेदार के ऊपर का कार्रवाई करे जाही या फिर ए सड़क मन के हालत अइसनहे रही। हाँ, कंप्लीट हुआ है, लेकिन गुणवत्ता नहीं हुआ है ना। अभी जैसे रिपेयरिंग की बात बोले थे, रिपेयरिंग हो गया है? अभी माल लाए हैं, गिट्टी, सीमेंट और रेत, अभी नहीं हुआ है। अच्छा, कुछ लोग बता रहे थे कि उनको आपकी पंचायत के द्वारा पूर्ण कार्य का प्रमाण पत्र दिया गया है करके। अब पूर्णता दिया है। तो जब निर्माण कार्य इतना गुणवत्ताहीन है तो उनको पूर्णता का प्रमाण पत्र क्यों दिया गया है? किया है, इंजीनियर के साथ गया था, लेकिन वो इंजीनियर कौन था निर्माण कार्य के? वो फिर का पटेल, का पटेल। ये अभी जैसे गुणवत्ता निर्माण कार्य होथे, एकर रिपेयरिंग के लिए आप मन बात करोगे ना? और रिपेयरिंग के लिए हाँ, बात किया ना। का बोले ठेकेदार ह? रिपेयरिंग करहूँ बोले और सामान डल गए है, गिट्टी, सीमेंट, हाँ। रेत। अब ये, अच्छा, अच्छा। आजकल चालू करने वाला है वो। आजकल में चालू करने वाला है। ये जो नाली निर्माण काकर माध्यम से होए हे? ये आरएस द्वारा। आरएस से होए हे। ये कतिक लागत के नाली निर्माण हे? ये 26 लाख। 26 लाख के। कितना मीटर हे? ये 685। 685 मीटर। एमे भी आप पूर्णता प्रमाण पत्र दे हो का एमे? हाँ, ये भी देवा है। लेकिन निर्माण कार्य तो अभी कंप्लीट नहीं हो पाए हे। नाली वाली में मुरुम उरुम डालना हे जो शोल्डर में। नहीं हुआ है। हाँ जी। सभी निर्माण एजेंसियों को गुणवत्तायुक्त करने हेतु हमने निर्देशित किया है। किसी भी तरह की शिकायत किसी भी निर्माण एजेंसी की हमारे पास आती है तो हम लोग तत्काल उसमें कार्रवाई कर रहे हैं। सर, सीसी रोड में अनियमितताएं की शिकायत आ रही थी। किसी भी तरह की गुणवत्ता की शिकायत किसी भी काम में यदि आती है किसी भी एजेंसी के द्वारा, तो हम लोग तत्काल उसकी कार्रवाई कर रहे हैं। धमतरी ले डिजिटल रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा के रिपोर्ट।